भाईरो, बाजा सडने ही आवाज मेंदरा लगी। लग्गा लगी कि बरतियर अंड़सियर केरा। इसे जल्दी कला नीन मंगरू भाई। महतोसिन मेखा की बरा। और दुआर पूजा ही बाद लगले बेंजा ही कार्यक्रम शुरू नना गे रई। ठीक रई दादा होय, मेखा की झट्टिम बरआ हदन। चेतर मड़वा नू ओक्का कला, कुकेन मड़वा नू मेखा और कुक्कोसिन हूँ। उज्जर धागा चिआ, पान कसेलिन चिआ, खैनी बीड़ी ओन्द्रा। समधिरिन मेखा, बेंजा ही कार्यक्रम शुरू मनो। ओ लगी मैडम। नीम ओर्मर कन्ने रअदर? ओर्मम कोड़ेम रअदम। चेरो, एन्दरा पढ़ताचका रहचकन, याद रई ख़द्दरो? हाँ, हाँ, पढ़ताचकी तो रहचकी मैडम, पर याद भुलरा केरा। ठीक रई, फिर से नीमन तेंगा लगदन। अबकी ध्यान से मेनके अरा और जिंदगी नू लागू ननके। कम उमुर नू, यानी ख़द्दे नू बेंजरका ती शरीर कमजोर मनी कली और ख़द्दर हूँ कमजोर मनर कनर और मुन्दु बढ़रा पोल्लोनर और गरीबी नू जिंदगी बितवा गे मनी कली और ख़द्दे ख़र्रर अल्ला बेरखा लेखर जनमाना चिनर पोसा पढ़ता लिखता गे मुश्किल मनी कली और धीरे धीरे गरीबी नू चल कनर। अच्छा, किस्ती हाड़ा ख़क्खरो ना? हाँ, बड़ा। ए यार, इन्ना ठेकेदारस पद्दा नू बरचकादस और आलारिन बेद्दा लगदस। ठेकेदारस ही कहनाम रई कि ओन रोज 350 रुपया चिओन। एन्दे बअदर? राम फारूक दादस ही कहनाम रई कि एम ई बग्गे नू काम मा ननोम। एमा गे 200 रुपया रोजाना चिओस होले बेस रई, मला होले तान कादस नेका। अगर ठेकेदारस 200 ती बग्गे चिओस होले, 150 रुपया चिदस नेकन, मला होले एम मा कालोम। एम्हा 200 रुपया नू पड़ता मा ओक्कले। ठेकेदारस एम्हा ती ज्यादा पढ़ल लिखल रअदस। आस ही बात नू मा रओम। 500 रुपया चिओस नन्नू हूँ मा कालोम। बुझारले कि एमी बुड़बक कलदम। एकदम अनपढ़िम रअदय का? निंगा गे निंगियो निम्बा मा पढ़ताचका रहचर? अनिलिस एड़पा नू रअदस, काम नना कालोस। बेटा, ए बेटा, निंग्है संगिस बरचकादस, मेना लगदस अनिलिस काम नना कोस। अच्छा, कइया रअदस आयो? अरे भाई, कन्ने रअदय? बड़ी दिन ही बाद मिलरकय। अरे भाई, निंग्है लेखा थोड़ी ना मजा रई। नम्है पद्दा तर कमाड़ा कनक, एन हूँ कादन, नीन मा काले। ए भाई, एंग्है अक्कुन दिम बेंजा मंजकी रई, और पुना पुना एंग्है कन्या हूँ रई, अदिन एकासे अम्बन की कालोन। ए पगली, मेनदी, एन कमारा कादन, नीन आयो बाबा गर संगे रहके, और आर ही सेवा सत्कार ननके। ए पगला, एन कन्ने रओन, अक्कुन दिम बेंजा मंजकी रई, और एंगन अम्बके की कमारा काला लगदय, तनसो बेचार मल्ला, निंग्है बिना एन कन्ने रओन। अरे पगली, निंगा तनसो मा बुझारा लगी, मा कमारन होले, एन्दरा ननोत, कठार ही जाड़िन, एक तो आयो एन्नेम गुस्सा नू रई, काम मा ननोन होले, नमन गेच्छम ननोत, कइया रओत, एन्दरा ननोत। जब संगे मा रआ गे रहचा, तो एन्देर गे बेंजरकय, और एन्देर गे बिदाई नंजकय कि एंगन ओन्दरकय चिच्चकय। एंगन एम्बा इंग्यो ही एड़पा अम्बे चेदने, एन एन्दरा हूँ मा अख़दन, नीन कइया काले अइय्यम एंगन हूँ होके, निंग्है बिना एन मा रओन। ए सुपरवाइजर बाबू, पुना आलर कन्ने काम नना लगनर? जेतर ठीकेम काम नना लगनर। आर तुरु खूब काम नन्ता, जने कि खुसारी ती रासी उरखी ना, अन्नेम काम नन्ता नन्ता ख़ेंस ख़ैदाचा। आरिन मीनू आलर ने हूँ मल्लर। ए यार, गुजा गुजा, समय मंजा केरा, सामान गुट्ठी सरिया किया। नीम हुरमी काम मुंजके की कालके। ओवर टाइम गुट्ठी ख़क्खरो का? ए बुड़बक, कमरका पैसन चिआ मा लगनर और ओटी दिम चिओर चिओर। नमन बहलाचर फुसलाचर की ओन्दरर की अक्कुन नमन जन्ने तन्ने अड्डो गाय लेखा ओना मोखा गे चिआ लगनर, अहड़ा मंडी चिओन, बढ़िया बढ़िया ओन्तोन। अक्कुन होले दाली मंडी चिआ लगनर, इदिनिम बानर अहड़ा मंडी कली। बेकार नाम एन्ने काम नू फंसरकत केरकत, एन्दे गलती नंजकत की एन्ने व्यवहार नम्है संगे नना लगनर। रे फूलमतिया, शादी में तोरा कर्जा देले रही ना, उ कर्जा तू काहे ना लौटौली? उ तो अब धर नई खन, हम कहाँ से देब? उ तो कमाए गइले बाड़न। अगला महीना में पैसा भेजियन ना, तो हम they them मालिक। तू ऐसे ही बोलेलिस, ई महीना में देबा, ऊ महीना में देबा। एक साल से ज्यादा हो गइल, आज ना देबे ना, तोर सब गाय, भैंस, बकरी बांध के ले जाई। अगर ज्यादा एने ओने कैली ना, खेतवो सब जोतब आ तोरा ऊपर केसो करब। हेलो। नीन गा कर्जे हुचके की बेंजरके की काम नना चला केरकय। सेठस रोज रोज बरच बरच के एबरा लगदस और धमकी गुट्ठी चिआ लगदस। बअदस की गाय भैंस एड़ा गुट्ठी हकोन की चला होओ। नीन तो बेंजा नंजकय की अम्बकय की चला केरकय। रोज एंगा गेम गाली मेना गे मना लगी। इदी ती बढ़िया रहचा, एन एम्बा इंग्यो हेद्दे चइल कालोन पहें। नीन फोन उइया, एन कादन। एन्देरगे पढ़ा गे रई, रोज रोज स्कूल एन्देरगे काला गे, एन मा कालोन। काल ना नीन, एन पढ़ा खती थोड़े न बरदन, एन तो मनोरंजन खती बरदन। ख़द्दरो, नीम स्कूल नू खाली मजाक नना बरदर का? तब तो निम्हा चाल चलन तुरु गा जिनगी नू बुड़बकिम रओर। हाँ, हाँ, बस एन बुड़बक तिम रओन। निंगा एन्देर मना लगी? गुच्चे सरे टोंका कालो तो, केतनो हूँ पढ़ो तो लिखो तन्नो हूँ नौकरी मा ख़क्खरो। अरे बुड़बक ख़द्दरो, निमा एन्दरा हूँ पता रई? इन्ना नेला पुना पुना नौकरी बरआ लगी। पढ़ोर तबे ना फॉर्म भरोर। मैडम हूँ बुड़बकिम रई का? जब ई बग्गेम पढ़ल लिखल तान रई तो एन्देरगे बड़का नौकरी मा ननी? अरे बुड़बक ख़द्दरो, निम्हा अक्कुन पढ़ा लिखा गे उम्र रई, इहे से बढ़िया से पढ़ा लिखा। पढ़ाई केवल नौकरी खातिर मला, पढ़ाई हर समय काम ननी। अगर मा पढ़ोर होले, कइयम काम नना कालोर तो एकासे पैसा जोड़ोर? नम्हा पहाड़ियर बुड़बकिम रअनर, अगर मा पढ़ोर लिखोर होले बुड़बक कमओर की खल्दे उखड़िन ले होर। अनिल भाई, नीन बड़ी उदास एथरादय, एन्देर मंचा केरा? अरे, निंगन एन्दरा तेंगोन दहय। एन एन्दरा करम नंजका रहचकन कि एंगा ई बग्गे कष्ट उठवा गे मना लगी। गुरुस बाचका रहचस कि पढ़ा लिखा के नौकरी धरा गे, मगर एन गुरुस ही बातन मा मेंजकन और आयो बाबर ही बातन मेंजकन कि बेंजा नंजकन। ठीक रई दहोय, मुन्धु तेंगा, मुन्धारे एन्देर डहरे रई। इन्ना एन मा पढ़चकन होले, इन्ना इदिम काम नना गे मना लगी। एन मा ख़ालाकन कि एन्नेम जिनगी कटा गे मनो। कौन सी मिट्टी से मैं बनाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, कोई मुझे प्यार ना करे। जाने क्यों इस रंग से रंगाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, कोई मुझे प्यार ना करे। कौन वो शिल्पकार, कौन वो है कुम्हार, क्या उसके भी दिल में है जरा सा प्यार? कोई मुझे प्यार ना करे, कोई मुझे प्यार ना करे। कौन सी मिट्टी से मैं बनाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, हाँ, कोई मुझे प्यार ना करे। जाने क्यों इस रंग से रंगाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, हाँ, कोई मुझे प्यार ना करे। कौन वो शिल्पकार, कौन वो है कुम्हार, क्या उसके भी दिल में है जरा सा प्यार? कोई मुझे प्यार ना करे, हाँ, कोई मुझे प्यार ना करे। गया मैं अपना घर द्वार, उम्मीदें लेकर भटका द्वार द्वार, भटका द्वार द्वार। छोड़ के आया मैं अपना घर द्वार, उम्मीदें लेकर भटका द्वार द्वार। खून पसीना मैं अपना बहाया पर, खून पसीना मैं अपना बहाया पर, ना कोई शुक्रगुजार, कैसा ये संसार, ना कोई शुक्रगुजार, कैसा ये संसार, कैसा ये संसार। कोई एतबार ना करे, हाँ, कोई एतबार ना करे। कौन सी मिट्टी से मैं बनाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, हाँ, कोई मुझे प्यार ना करे। जाने क्यों इस रंग से रंगाया गया हूँ, कोई मुझे प्यार ना करे, हाँ, कोई मुझे प्यार ना करे। कौन वो शिल्पकार, कौन वो है कुम्हार, क्या उसके भी दिल में है जरा सा प्यार? इन्ना गा भैया रे कोहा उल्ला, अकय खुशी उल्ला। इन्ना गा बहिन रे कोहा उल्ला, अकय खुशी उल्ला। आयो मरियम चोइयो की भैया बोलो जीसुसिन, पाकी चोइखी भैर माखा। ख़द्दरो, नीम कन्ने रअदर? ठीक रअदम मैडम जी। इन्ना निमन अरखी झरा ओन्ना ती एन्दरा नुकसान रई, अदिन निमन तेंगोन। अरखी ओन्ना ती शरीर कमजोर मनी कली और शरीर नू बीमारी मनी कली। अरखी ओनू आलर काम धंधा नू चित मा नन्नर और गरीब मन्नर कानर और मुन्धारे मा बढ़रनर। अरखी ओनू आलर एड़पा नू लड़ाई झगड़ा नन्नर, दिमाग काम मा ननी। अरखी ओनू आलर ख़द्दरिन पढ़ता लिखता पोल्लोनर। अनिल बाबू, बरा भितरे। इन्ना ओक्का। सुषमा, अनिल बाबू चला बरचकादस। आस ख़त्ती मीठा अम्म ओन्दरय। अनिल बाबू, नीन कन्ने रअदय? सर, अक्कुन ठीकेम रअदन। सर, निंग्है संगे ढेर दिन ती बात नना चाहदन। होंदा, ई अम्मन ओना। सर, नीन एम्है मइय्याँ बड़ी दया नंजकय। मालिक निंग्है लेखे ई दुनिया नू दया दुलर ने हूँ मल्लर। एंगन मालिक और सर मा बा, नाम होरमत गुथिया भाई कलदत। ई दुनिया नू जाति धरम ऊँच नीच ही नफरत रई, पर नीन ने कलदय कि एम्है गने प्रेम दुलार ननदय। ई प्रेम नन्ना ही कारण रई, एंग्है गुरुस धर्मेस कलदस। आस ही प्रेम दिम एंग्है जिया नू रई। एंगा गे एन्दरा हूँ मा बुझारा लगी। मेना अन्ती, एंगन गुरुस तेंगा लगियस कि मंगरूस ही पैसन चोरर बच्चियर की आसिन लौचर और डहरे नू पारचर की अम्बियचर। आ डहरे नू ओन्टा आलस काला लगियस। अदमुहा आलसिन ईरियस और बगलारस की चइल केरस। फिर ओन्टा नेतस बरचस। आस हूँ घायल आलसिन ईरियस और पंजरारस की चइल केरस। ओन्टा साधारण आलस बरचस और घायल आलसिन ईरियस, उठवाचस और फिर अस्पताल होचस और दवाई नन्ताचस। ओन्टा साधारण आलस दिम घायल आलसिन प्रेम नंजस। अनिल बाबू, एंग्है गुरुस इदिनिम सिखवाचकादस कि जेतका आलर संगे नीन प्रेम नना। अनिल बाबू, निम्हा कन्ने काम चलरआ लगी? आंटी, धर्मेस ही दया तुरु एम्है दुकान बढ़िया चलरआ लगी। और अक्कुन एन करोड़पति रअदन। इन्ना सब कुछ ठीक रई। अगर जिंदगी उज्जादन होले, ईद भैयास ही कारण रई। इया तक अड़सताना, अदी ही कारण भैयास दिम कादस। नीन लेकिन ठीकेम बअदय, मगर भैयास अगर अन्ने जीवन उज्जादस होले, गुरुस ही कारण दिम काली। ए ददा गो, ददा, नीन अख़दय, इन्ना नम्है मैनेजरस फांसी लगवाचस की केच्चस केरस। नीन अख़दय? केच्चस केरस? एन्देरगे केच्चस केरस? ओ, एरा दिक्कत मंजा। आस तो सब चीज नू भरपूर रहचस। आस हेद्दे गाड़ी, बंगला, सोना, रूपा, कंपनी, धन दौलत सब कुछ रहना बावजूद हूँ फांसी लगवा चिच्चस। तेंगा, एन्देर कारण रहचा, एन्देर कमी रहचा? आस हेद्दे एन्दरा मा रहचा, तहाँ समय नू जेत्ता चीज नंजस, अड़खी ओंडस, फिलिम इड़ियस, पर आस हेद्दे चैन दिम मा रहचा, इहे से ना फांसी नंजस। आस हेद्दे पैसा हूँ रहचा, अन्नु हूँ आस केच्चस केरस। एम्है हेद्दे तो पैसा उखड़ी हूँ मल्ला। एम काम नंज नंज खेआ लगदम। तो एमन कोड़े जिंदगी उज्जा गे डहरे ने तेंगो। बढ़िया जिंदगी उज्जा खातिर तो निंग्है हेद्देम रई। जब बीमार मंदय होले डॉक्टरस हेद्दे कादय और साइकिल पंचर मनी होले कमतादय, तो अन्नेम कोड़ेम जिंदगी उज्जा खातिर गे गुरु बाबस हेद्दे, अन्नेम कोड़ेम जिंदगी उज्जा खातिर गे गुरु नमा गे जीवन चिच्चस और डहरे एदाचस। आस हेद्दे नमा गे काला गे मनो। एन्ने कछनखरनुम रओर होले कार्यक्रम ने कामरी कालोर। ठीक रई, नीन जल्दी तैयार मनय। और नीन बाबू, बरआ एम्है संगे, जल्दी नाम कालोत। और अइय्यम गुरुसी बारे नू निंगन तेंगोन। ठीक रई ददा गो, जरूर कालोन। क्रूस में लहू बहाले यीशु तो मोर ले जान देले। एरा, एन यीशुसिन फिर निम्है मझी नू बहरी ओन्द्रा लगदन, ताकि नीम अख़ोर की एन आस ही नू एन्दरा हूँ गलती मा एरदन। निमा बअना जबरदस्ती नन्ना ही अनुसार आदेश चिआ लगदन। नीम होआ क्रूस नू अरगा, लेकिन ईस ही नू एन्दरा हूँ गलती मा एरदन। अदी ही दोष एम्है मइय्याँ मला, निम्है मइय्याँ पड़ारो। हे ददा, राजस यीशुसिन डंड चिअना ही एन्देरगे हुकुम चिआदस? ईस मइय्याँ एन्दरा हूँ गलती मल्ला ना? अन्नु हूँ ओन्टस यीशुसिन डंड चिआ गे बअदस। आस गा एन्दरा हूँ गलती मा नंजकदस ना? एन्देरगे फिर डंड चिआ गे बअदस? नाम गलती नंजकत अदी ही चलते दिम आस दंड उठवाचस। ए ददा गो, एंगा अक्कुन मा बुझारा लगी। और मुन्धारे तेंगा, आलर माफ नना खातिर खासी भेड़ चिनर का? अन्नेम यीशुस नम्है पाप गुनाह ही चलते यीशुस गे क्रूस नू बलिदान मना गे मंजा केरा, ताकि नम्है जिंदगी बछरो कालो। नाम गलती नंजकत अदी ही चलते दिम आस दंड उठवाचस। जैसे कि नम्है पूर्वजर तम्है पाप छमा मना खातिर खसी भेड़ा पूजा लगियर। तम्है पाप ही दोषन खसी भेड़ा मइय्याँ थोपा लगियर, ताकि आर ही गलती माफ मनो कालो। लेकिन इय्या खुद यीशु मसीह नम्है पाप खातिर बलिदान मंचस केरस। ई बहुत बड़ा नमा खातिर सौभाग्य रई। यीशु मसीह नम्है चलते दुनिया नू बरचस, क्रूस मइय्याँ केच्चस और तीसरा उल्ला उज्जा चोचस। मेर्ख़ा राजी केरस और नमन फिर से होआ बरोस। एन्ने नमा गे पत्तारा गे मनो। खाली पत्तारा गे रई? निंगा गे पत्तारा गे रई और मना गे रई। एम एका डहरे नू एकदम, आ डहरे नू नीन हूँ एके होले, जरूर मेर्ख़ा राजी नीन हूँ काले। इन्ना एंगा समझ नू चला बरचा और शांति ख़क्खरा केरा। इन्ना दुगहा स्कूल ही चाली नू बरचका निमा जेतगा आलारिन स्वागत ननादन। इन्ना ओन्टा आलस बरादस, जो कि आस ढेरे कंपनी ही मालिक कलदस। इन्ना बेपार ही बादशाह कहारदस। ईस ढेरे ख़द्दारिन पढ़ता गे मदद नन्दस और पुना पुना काम शुरू नना खातिर हूँ मदद नन्दस। आस इन्ना नम्हा मझी नू बरादस और संदेश चिओस। बरा नाम आसी स्वागत ननोत। आदरणीय आयो बाबा, भाई बहिन अरा सन्नी कोहाँ धर्मेस नू दुलारो। निमन ओर्मारिन नमस्कार नन्दन। एन पढ़ा खातिर मा काला लक्कन। दिन भर गली गुचा नू बेचा लक्कन। गुरुस समझा लगियस, लेकिन एन मा मेना लक्कन। सन्नी नुम एंग्हा बेंजा मंजा केरा। बेंजा मंजका ही बाद काम नना गे दिल्ली काला गे मंजा केरा। काम तो ढेरे ख़क्खरा, पर ओना गे बढ़िया मा ख़क्खरा लगिया। मन नू शांति मा रहचा। थैला नू पैसा कौड़ी ओन्टा हूँ मा रहचा। अदी ही चलते एंग्हा एड़पा नू लड़ाई झगड़ा मना लगिया। एका तरा एका लक्कन अत्रम समस्या दिम समस्या एथरा लगिया। एन सोचकन कि अब एंग्हा जिंदगी मुंजरा केरा। एंगन आ समय नू ओन्टा आलस बिद्दियस की बरचस। आसी नामे यीशु रई। आसी चलते इन्ना एन उज्जा बिज्जा लगदन। इन्ना यीशुस निमन बिद्दियस और निम्हा मझी नू चइल बरचस। आसिम निमा गे बढ़िया जिंदगी चिओस। नीम आसिनिम बेद्दोर होले बढ़िया जिंदगी निम्हा मनो कालो। ख़द्दरो, गुरुस एकासे बादस अन्नेम निमा चलरा गे रई। ने नमा गे ओना गे चिच्चका रानर आर ही नमक हराम अमके मना। ई दुनिया नू जेत्ता चीज ख़ेंदा सकादर, पर प्रेमेन ख़ेंदा पोल्लोर। यीशुस निस्वार्थ प्रेम नन्दस। आयो बबर ही प्रेम अमरो कालो, संगे साथिर ही हूँ प्रेम अमरो कालो, मगर प्रभु यीशुस ही प्रेम हमेशा संगे संगे रही कालो। तो नमा गे आ प्रेम ननू प्रभु यीशुसिन बेद्दा गे चाही। और दुनिया नू उज्जना खातिर धन दौलत जरूरी रई, पर ई धन दौलत हूँ एक दिना काम मा चिओ। जन्ने कि नम्हा रिश्ता नू एरदत कि नेखा हेद्दे ज्यादा पैसा कौड़ी रई, आर हेद्देम नाम नेआ कादत, आर हूँ एक दिना रिश्ता एसनर चीनर, परंतु प्रभु यीशु मसीह ही प्रेम कभी मा इसरी। ई जेतना बात तेंगना इया ओन्टा कारण रई, और आद एन्दरा रई, निंगा पता रई? एन जो गलती नंजकन, एन मा चाहा लक्कन कि ई गलतिन मुन्धारे पीढ़ी ता आलर दोहरानर नेका। ओही से एंग्है प्रिय दीदी अरा ददा गारो, नाम सावधान रअना जरूरी रई। दुनिया नू अधिकतर आलर इन्द्रुम नना खातिर गे ओन्टा दूसरर तुरु प्रेम नन्नर, और एन हूँ अन्नेम प्रेम पौचकन। और नीकुम तेंगोर कि निमा गे पढ़ाई ही जरूरी मल्ला। एन सोचकन कि पैसा जल्दी कमारना दिम असली जिंदगी कली। एंग्है पढ़ाई ही कमजोरी ही फायदा उठवाचर की एंगन गलत इस्तेमाल नंजर। एंग्है ताकत और मेहनत जेत्ता लुटारा केरा, जन्ने कि एंग्हा गने मंजा, एन अख़दन कि एंग्है आलर ही जीवन नू अन्ने मा मनी नेका। नीम हूँ एंग्हा लेखे कय्याम कय्याम आ प्रेम ही खोज नू रअदर ही, लेकिन एन बअदन यीसुस लेखा प्रेम चिऊ ने हूँ मल्लर। आस नम्हा तुरु एन्दरा हूँ बात भरोसा बिना प्रेम नन्दस। यूहन्ना 10:10 नू यीसुस एन्ने बअदस, चोरर और कोई काम खातिर मल्लर, परंतु केवल ख़ड़आ गे और पिटा गे और बर्बाद नना बरनर। एन इहे से बाचकन कि आलर ही जिंदगी पओर और बहुतायत ही जिंदगी पओर। नमा खातिर गे एन्ने यीसुस ही दिम जरूरी रई। एन ख़द्दर खातिर ओन्टा बात बआ चाहदन। ई समय निम्हा पढ़ना ही उमर रई। नीम निम्हा गुरुर ही बातन मेनोर की पढ़ाई अगर ननोर होले, निम्हा मुन्धु ता जिंदगी खुशी अवला मनो कालो। आयो बाबर ही सेवा नना ओंगोर और समाज खातिर विकास नना ओंगोर, तबे नम्हा समाजन बदलारनन एरा ओंगोत। ई बदलाव और दूसरा तुरु मा मनो, ई बदलाव निम्हा तुरुम चालू मनो, निम्हा तुरुम चालू मनो। तो बरा हे जवान भाई बहिनरो, निम्हा मझी नू इन्ना यीसुस बरचका रअदस। आस निमन बिद्दियस की बरचस। आसिम निमा गे असली जिंदगी चिऊ वाला कलदस। एन्दरा नीम आ यीसुस हेद्दे मा बरोर? आस निमन ख़ेक्खा पसरादस की मेख़ा लगदस। आस हेद्दे बरोर होले निम्हा जिंदगी बदलारो कालो। तो बरा नाम ओर्मत यीसुस ही खेड्डे मुल्ली बरोत की अपने आपन अर्पण ननोत। यीशु तो।